का हो उजाला बाबू? हाँ काका। अब तो तबीयत ठीक बा नु? हाँ पहले से तो तनी ठीक बा। ना अब ठीक बा, चेहरा पर ठीक लगता, देखे में तो ठीक लगता। ठीक बा ना। तनी आराम पर ध्यान रखी हो ना। आरामे नु करते नहीं, 1.5-2 साल तो आरामे करत हो गए। अरे तो जान के नानू बेट पड़ल हो, मान लो कि तबीयत ठीक रही तबे नु आदमी घूमी फिरी चाहे कोनो काम करी। हाँ ये तो बात बा कि ये 1.5 साल के अंदर ना पूरा दुनियादारी के समझ हमरा आ गई बा काका। 1.5 साल में बुझा गई बा हमरा कि जीवन कौना तरह के जिए के चाहिए। काका तू तो देखबे कइल जब रुपया कमा के वही ना, बाप हो बाप इतना हमार पूछ बढ़ गई नु, इतना पूछ बढ़ गई, बाप हो बाप। उ संगहतिया बनले लोग, गांव के लोग, हितई के लोग खूब पूछे, रोज हाल चाल, हमेशा फोनवा बाजते रहे, ए यार का हाल बा, ए बाबू का हाल बा। खूब खर्चो होखे नु, कबो कहीं घूमे, कबो कहीं घूमे, कबो हैजा पार्टी, कबो होइजा पार्टी, हई खियावल जा, हऊ खियावल जा। कपड़ा के दुकान में जाई तो जे संगे गइल बा ओकरो के कपड़ा किनाओ। संगे रहे वाला लोग खूब वाह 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 करे। जब तबीयत खराब भइल आ तबीयत खराब में जब रुपया लागे लागल, जब सब रुपया लाग गइल, जब बेड पर हम आ गई नु काका, जे दिन रात संगवा रहे नु, वो महीना 2 महीना पर लौके लागल। जेकरा खातिर हम हमेशा कुछ न कुछ करी न, 2-4 महीना पर लौके लागल। जेकर रोज फोन आवे कि ए यार आज कहाँ चले के बा, आज कहाँ पार्टी होई, ओकर फोन आइल बंद हो गए। बुझा गइल हमरा कि बनले पर सब के उ संगे रहेला। तो तोहरो तो घड़ी ना बुझात रहे, तारा कहाँ बुझात रहे हो? तारा के लोग पूछत रहे आ कि पैसवा के पूछत रहे कि पैसवा केतना बा, चाटे के मिली, खाए के मिली, ये खातिर पूछत रहे। तारा से कौन मतलब बा लोग का? सब कुछ पैसा बा ए बाबू। पुरानिया लोग कहेला कि बनला के ढेर लोग मिलेला मगर बिगाड़ला के नहीं। आज घरे आइल बनी नु, हे ही रास्तवा से उ लोग जाला लो, तकबो ना करला लो। अब कबू काल हम फोन करे नी तो पहले ही उ लोग बुझ जाला लो काहे खातिर फोन कइला। हमरा कुछ मदद मांगे के पहले ही उ अपन समस्या सारा रखे लगेला लो। देखो ना हई तबीयत खराब हो गइल बा, देखो ना जमीन किना गइल हो, देखो ना ही तई में पैसा। यार तू आधा घंटा पहले फोन कइले रहत नु तो रुपया रहल, इजा खर्चा हो गइल। दुनिया भर के एकदम बात लोग अपन करे लगेला। दुनियादारी बुझा गइल हमरा। ई तो तारा वह समझ में ही बात होता। ये आज तो ई पहिलका बार ई थोड़े होता। ई तो पहले वहीं तुलसी बाबा लिख देले रहले, रामचरितमानस में लिखल है कि जब विपरीत परिस्थिति होखे तो 4 गो चीज के प्रति के अथी हो जाला। का कहला हो? अरे का कहल जाला? परीक्षा हो जाला। केकर केकर जानता रहो? धीरज, धर्म, मित्र और नारी। धीरज के तार कितना धीरज तारा अंदर बा, धर्म के अधर्म तो नहीं करत जब विपरीत परिस्थिति आवता, आ सबसे बड़का कि मित्र और अपन मेहरारू के इथी हो जाला, परीक्षा हो जाला कि मुश्किल परिस्थिति में ये सब साथ देता रहे सब की ना। ये तो पहले वहीं से लिखल बा बाबू।
लेकिन हाँ ई हम जरूर तारा से कहेम कि लोग के ढेर भलाई कैलो, ढेर मित्रता नहीं भइलो, कम से कम अपनो भविष्य के अब सोचो, ठीक नु? दूसरा के साथे साथे अपनो कल्याण करो। इहे दुनियादारी बा। आर्थिक युग में का करबो? ना अपना घर परिवार के करबो तो दोसर कोई ना पूछी, सब मित्र खा के उड़ जाइए सब। जोन तारा साथे भइल बा ई नया तो बा ना। चलो कोनो बात ना। सब लोग एक समान नहीं है, कुछ लोग बा हाँ तो चिन्हा गइल नु। अब तो चिन्हा गइल नु कि के तार ओरिजिनल मित्र बा, असली मित्र के बा, आ के तार नकली मित्र बा, के तारा मुसीबत में तारा के 10 रुपया मदद कैलक हो ना। तो अब तो चिन्हा गइल बा, तब चिन्ह के तब अब नीमन आदमी के साथ दो संगत करो। हम ये कहे सबके कि सोच समझ के सबके ऊपर चल लगे, नीमन और बाउर के परख के रह लगे, बना तो बड़ी दुनिया में जियल मुश्किल बा। एगो काम करो, अब तनी सा जो डॉक्टर निर्देश देले बता रहे नु ऊपर अमल करो, ठीक से खा पियो, फल फूल खा, दवाई ठीक से खा, ठीक नु? आ जौन तहरा ए घड़ी जौन सीख मिल गइल बा ओकरा के आजीवन याद रख, अपन बाल बच्चा के भी बताओ कि भाई हई हमार अनुभव बा, ठीक नु? ये मुसीबत में केहू साथ देवे नइखे चाहत ना देवेला, के दीही जेरा सच्चा मित्र हो, ठीक ना? ठीक भाई, ठीक।